3 महिने झाले आमकां लायटी ना। अख्खे इंडियान असे खंय जाऊन आसतले दिसता, अख्खे वर्ल्डान आसतले दिसता। 3 महिन्यासून लायटी ना। आम्ही 3 महिने झाले आमकां लायटी ना, तसेच आम्ही हांगा रावताय। आम्ही ते गव्हर्नमेंटाक आम्ही किडे दिसताय, कितें दिसताय। पॉवर मिनिस्टरच्या घराकडे 2 कुत्रे बांदता, घरात ते तोकलीच्या वयर 2 फॅन आसा कुत्र्याच्या वयर, आणि आम्ही 3 महिने आमकां लायटी ना हांगा। 3 महिने आम्ही दीस काढता कशें आमकां खबर आहा। आमकां पैसे ना आमच्या हातीन, जोड ना काय ना। आता आमकां आता एनडीके पुन्हा केसीन आमकां वचपाक पैसे ना आमच्या बोल्सान। त्या आमकां आमच्या वयर अत्याचार चल्लेले आहा, आणि आमकां गव्हर्नमेंट इतले आमकां त्रास दिलेले आहा, आणि बीजेपी गव्हर्नमेंट आनी केन्ना येवपा ना गोंयान। नोटीस सर्व केला, पण ते आता आमचे कोर्स एनजीटीन चलता असताना आमकां आता नोटीस सर्व केला। तितून ते डायरेक्शन केला की आमकां आमचे रिकन्स्ट्रक्शन लायसन अथवा BDA प्लॅन कितें आल्यार दी म्हूण। पूण हांव गव्हर्नमेंटाक इतलें सांगू सोदता की आमचे कडेन BDA प्लॅन गोवान 235 स्क्वेअर मिटर वयर आल्यारूच BDA दिता। पूण आतां सद्या आमचे कडेन ते आमकां पयलीं म्हणलेलें की 1995चे डॉक्युमेंट प्रोड्यूस कर। आमी प्रोड्यूस केले, थोड्या जाणांनी परमिशन टायम ग्रँट करून घेतला की आमी डॉक्युमेंट दितले। पूण आमकां आतां हे गव्हर्नमेंटान आमकां भायर काडपाकूच जाय म्हूण तेची गुंडागर्दी, तेंचे इलिगॅलिटीज, तेंचो पावर सगळो यूज करून आमकां काडपाक सोदता। आयज आमकां ते CR झाडाची नोटीस दिला, पूण आमची केस आहा ती 22 जुलय हा एनजीटीन। आमी गव्हर्नमेंटाक इतलें सांगू शकता, बाबा तुम्ही कितें करा, तुम्ही डेव्हलपमेंट करा, तुम्ही विका, तुम्ही कॅसिनो हाडा, बिल्डिंग बांधा, हॉटेल्स बांधा, कितें बांधा, आमकां खंय तरी एक जागो दिया, मनीसपणान तरी दिया। आमकां व्हडले दोन 1+1 बंगलो नाका, काय नाका, एक धाकटेशें घर दी, आमकां इतलें मागता। Zone Management Authority has issued 159 notices. Those notices are sent to this office for the services, and we are serving that notices to the concerned parties today.